त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हा अपन? बने बने हवन। आशा करथों जम्मो संगवारी मन स्वस्थ होहा अउ मस्त होहा। त संगवारी हो, आज हमर नवरात्रि के साते, त साते के आप मन ला गाड़ा गाड़ा भर बधाई हो। त अभी हमन जावत हन घूमे ला। कहाँ जात हन? ऐसने आसपास, मतलब दुर्गा बैठे ते घूमबो। त मैं आप मन ला देखाहूँ कि हमन ह हमर घर कति दुर्गा मन कैसना कैसना बैठे हे अउ का का डेकोरेट हे, का का प्रसाद बंटत हे, तेला मैं आप मन सब झन ला बताहूँ संगवारी हो। त चला मोर ब्लॉग में बने रहा लास्ट तक, त आप मन ला पता चलही। अउ संगवारी हो, कमेंट करके बताहा कि मोला मैं आज कैसे दिखत हूँ कहिके, ठीक है संगवारी हो। अउ देख सकत है, एदे मोर बहिनी भी बताहा कमेंट में, एहू कैसे दिखत हे, तुमन पास आ ना हो। तब बताहा संगवारी हो, अभी हमन जावत हन घूमे ला, मैं, संध्या अउ मोर भाई स्कूटी में घूमे जात हन, त देखा था, चला ठीक है। त संगवारी हो, ये जो भगवान दिखत हे ना सब झन, ते मन ना असली के लड़की मन ह बने हवय भगवान, काली माता, दुर्गा माता अउ बहुत सारा भगवान जो नौ दुर्गा के रूप म सब झन बने बने हे। अउ देख सकत हो कत्ता भीड़ हवय कि मैं का बताऊं आप मन ला, बहुत आदमी हे, हाहाकार पब्लिक। त संगवारी हो, देख सकत हे दुर्गा माता कितना सुंदर दिखत हे। मैं हा एकर तो सुंदरता देख के ही वही हाथ रात हो गए हे, बहुत ज्यादा ही एती माहौल हे, मतलब माहौल के मतलब बहुत ज्यादा ही एती भीड़ भड़क्का हवय, फिर भी कोई नहीं। चला चलथन, दिखात हूँ आप मन ला। अउ संगवारी हो, जगह जगह प्रसाद बंटत हे, अउ ओखर नाम से बहुत ज्यादा ही मतलब ट्रैफिक भीड़ हे। अब देख सकत हा हमर बहिनी, अभी हमन पेट्रोल टंकी में हन, पेट्रोल डलात हन, ओकर बाद दुर्गा सेवा समिति, आप सभी का हार्दिक हार्दिक अभिनंदन करती है। त संगवारी हो, देख सकत हे, एलन कितना मस्त डेकोरेट होए हवय, कितना मस्त पंडाल ला सजाए हवय कि पूछा मत, बहुत सुंदर दिखत हे। डेकोरेट हवय। अउ संगवारी हो, आप मन ला मैं अभी झांकी के भी ब्लॉग दिखाहूँ, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहा, त आप मन ला पता चलही।